बाबूजी हां शिव चर्चा में जाई कबे आई रही है कहे खातिर शिव चर्चा में लेके जाइबू तो होके लेके जा भर बितना के तो ओकरा के तेल ओल लगा के सुता देले बानी। अरे बाप रे बाप ओके तेल लगा के सुताउले आगी तो पंप सेट नहीं रहती अलाऊ अके हम ना ओके धोईबा ना ओके करब ठीक है रोज ना धोई ना दे बड़ा धो दे हम शिव चर्चा में जातनी। ओ बाप तोरियो से देर देर का आगत आऊ चल रे अपन एक भाग गेला रुआ ये कोनो काट पड़ो में पूछिया तब देखिया बुढ़ाऊ तू नहीं तेरा घर में लात ना लगाई हम ए बाबूजी जाता है जी ओ अभी जाता नहीं करता रू शिव चर्चा उठे वाला बा कौन बाड़ू हो कि तारे खाओ शिव चर्चा चालू हो गई बेटे कुल खोला कैसा मेरा रू कर मां ये बहनी देखत हाथ जोड़ के गेला हम शिव चर्चा करतनी जब भाई बुढ़ऊ के कहतनी बाप के देखन सुतल बटुए नाती जइबे मत कर जइबे तो केहू कर हगल फी तार त ले चला हो जावे आ ये दादा घरी घरी हगेला मुतेला हगने पैदा कर बड़ू का एमे हगे कोनो बच्चा बटुए तो हगी मुती ना त का करी। अच्छा ठीक बा कोनो काज पड़ो आगे पछिला तेरा कपर कपर अपन एक बार गना पैदा कैले हां तो लई कौन आगे लखा साला का आगे ला रे ऊ शिव चर्चा में माना ना कइल जाला बाबूजी कि ना शिव चर्चा देखा बुढ़ा वो जात है लेकिन कोनो मौका पे गइला दुआरी पे बुलावे अगर पतो ही ना और बिया ना निकले लइका भरे मार बटानी आया के जे हलवे घोटनी व्यक्ति तक आवो तुमर दुआरी पर सारा अगर विचार होई त आ जाइहा ना विचार हो तो मत जाइहा जा का कहतनी बाबूजी के मना बो रे आय के मना बो अरे उहे या उ का कहले जी कुड़िया हां कुड़िया ना अरे कुड़ नियर पति आई थी अरे ए बाबूजी ये कविता का मेहरा रू सावा हाथ का बच्चा तनी देखम ना बबुआ के देखम हां ता सार आ गया त पहले तीबो कर आ ढेर ना देखी शिव चर्चा कोई के दाया मांग के हम चली आई। हां जो भगवान से मांग ले एक दर्जन औरी लइका जो बाबूजी पहला नंबर तो दाया में तरीका मांगम हां कि रौरा जल्दी जले मर जाए तोर भतारा मार जा हम गाय के मारी रे आ ये बुढ़ा उतार हम तार लइका मर जी त मुसमात हो जाई मुसमात हो जेबी तो राण बन के घूमी है रोडे रोडे कहे कि हम शिव चर्चा आई शिव चर्चा आई शिव चर्चा आई जो ये बुढ़ा शिव चर्चा के नाचल ना जाला देखी लगे कितना शिव चर्चा लोग हां जो आवेला कुड़िया घरवा गावत हो सो काले के शिव के मनाई हो शिव मानत रह जो आवेला बाबूजी गावे ओ दे गावत हो सो रे चपोरनी अरे नकलोली ये दादा जो कपूर के पूजा करे जा तबो एकर बोलिया सुनो लइका के टट्टी धो तबो सुनो कोरा में हमर काज ना कैसन टट्टी गो दिसौना भागवा दे थिया कैसन ससुर मिली गइल तोरे मोट गाड़ी जो मारत है आयु ले बाप अरे बाप रे पावा की आता से मारत है बम रे बाप रे आवाजिया करत बाजानी और बिंजू बाजानी बम। नमस्कार प्रणाम हम राधा श्रीवास्तव सब भोजपुरिया समाज के तहे दिल से पैर छू के प्रणाम करतनी। देखी जाए श्री गुरु के चर्चा होला हर देश में हर गांव में हर जिला में होला तो ओजा अपन अपन माने घर के काम धंधा क के घर संभार के बड़ बुजुर्ग से अपना राय लेके ओमे शामिल होके के चाहिए। जहाँ तक कि हमार माने उम्मीद बा हमार कहना बाटे कि श्री गुरु सबके रक्षा करेलन हमनी के जाके सुने के चाहिए गावे के चाहिए। हम ये लोग ने ताकारी में आ जात रही बार बार ई ना अब पतो ही के पूजा पाठ में ना भेजत रहन लेकिन इहो पतो ही के ना करे के चाहिए कि सास के ससुर के भसुर के सब पे कूट दा और जाके शिव चर्चा में चल जा जाके मंगल में चल जा जाके मंदिर में चल जा तो ना करे के चाहिए। घर के देवता भी घर के बूढ़ भी देवता होलन और बाहर के भी पूजे के चाहिए। तो जय श्री गुरु सबके कृपया करिए सबके भला करिए और वीडियो देखे वाला के ऊपर और छतिरछा करिए एकदम बढ़िया से जौन वीडियो के माध्यम से गलती भले माफ़ करब जा अपन छोट बेटी समझ के। जय हो श्री गुरु। यहीं से दी विदाई अगला वीडियो में फिर से मिलल जी। जय जवान जय किसान भोजपुरी हमार देश के सान कोना कोना पहुंचा दीजिए भोजपुरिया पहचान। अरे बंगुड़ी नमस्कार प्रणाम। ए बंगुड़ी एगो जिला में ना होला शिव चर्चा तो हमको बता देनी कि हर जिला में होला जवार में होला। श्री गुरु से जो भी आत्मा से बोल दी कि मतलब सबसे दया मांगल जाला चर्चा कहल जाला एक दूसरे बहन लोग से बात कल जाला तो करे के चाहिए वो सब करब जा। बाकी बूढ़ के देख ली सनक पगला गल। नमस्कार प्रणाम।